ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। नवा रायपुर म आज ले शुरू होइस साहित्य महोत्सव, राज्यसभा के उपसभापति श्री हरिवंश ह करिन शुभारंभ। धमतरी जिला म 47 लाख रुपया के इनामी नौ झन माओवादी मन करिन आत्मसमर्पण। अउ राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह आज लोक भवन म 10वीं 12वीं के मेधावी छात्र मन ल देइन पुरस्कार। अब समाचार विस्तार ले। नवा रायपुर म आज ले रायपुर साहित्य उत्सव शुरू होगे हे। एखर शुभारंभ राज्यसभा के उपसभापति श्री हरिवंश ह करिन अउ कार्यक्रम के अध्यक्षता मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह करिन। उद्घाटन कार्यक्रम म श्री हरिवंश ह किहिन कि छत्तीसगढ़ म साहित्य के बड़ जुन्ना परंपरा रहे हे। प्रदेश ह अपन संस्कृति ल सुग्घर ढंग ले संजो के राखे हे। ओमन यहू किहिन कि देश के आत्मनिर्भरता ले दुनिया ल नवा दिशा मिलत हे अउ ये राष्ट्रीय शक्ति के पाछू साहित्य के सशक्त भूमिका रहे हे। ये मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि ये बेरा गणतंत्र के अमृत काल अउ छत्तीसगढ़ राज्य के रजत जयंती बछर के हे। इही भाव ले ये उत्सव के आयोजन करे जावत हे। रायपुर साहित्य उत्सव के मंडप मन ल उन महान साहित्यकार मन ल समर्पित करे गे हे, जउन छत्तीसगढ़ के संस्कृति अउ साहित्य ल नवा चिन्हारी देइन हे। एती उप मुख्यमंत्री अरुण साव ह एला साहित्य के महाकुंभ बतावत किहिन कि छत्तीसगढ़ के माटी ह हिंदी साहित्य ल आने-आने महान पुरोधा दे हे। कार्यक्रम म महात्मा गांधी अंतर्राष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा के कुलपति डॉक्टर कुमुद शर्मा के संग प्रसिद्ध रंगकर्मी मनोज जोशी विशेष अतिथि के रूप म अउ छत्तीसगढ़ साहित्य अकादमी के अध्यक्ष शशांक शर्मा घलो मौजूद रिहीन। बता दन कि 3 दिन के ये साहित्य उत्सव म कुल 42 सत्र होही, जेमा समकालीन साहित्य के संगे संग सामाजिक अउ सांस्कृतिक विषय मन ऊपर गोठबात होही। ये उत्सव म देश भर के 120 साहित्यकार शामिल होवत हें। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में ये बखत नवा रईपुर म आयोजित रईपुर साहित्य उत्सव ऊपर केंद्रित रही। एखर प्रसारण काली आकाशवाणी केंद्र रईपुर डहार ले एफएम अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 9 बजे ले करे जाही, जेला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। राज्यपाल रमेन डेका अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रईपुर के लोक भवन म आयोजित कार्यक्रम म बछर 2024 के 110 अउ बछर 2025 के 129 मेधावी छात्र मन ल पुरस्कार देइन। एमा पिछड़ा जनजाति वर्ग के पढ़इया लइका घलो शामिल हें। माध्यमिक शिक्षा मंडल के डहार ले आयोजित पंडित दीनदयाल उपाध्याय मेधावी छात्र प्रोत्साहन योजना के तहत ये प्रतिभा सम्मान समारोह के आयोजन करे गीस। ये मौका म राज्यपाल रमेन डेका ह पढ़इया लइका मन ले किहिन कि ओमन धैर्य के संग आगू बाढ़ें अउ अपन सपना ल पुरोय बर सरलग अभ्यास करें। ये दौरान राज्यपाल ह नवाचार ऊपर जोर देवत विशेष पिछड़ा जनजाति वर्ग के लइका मन के शिक्षा के क्षेत्र म सरलग आगू बाढ़े के उदिम ल गजब सहराइन। उहें, मुख्यमंत्री ह पढ़इया लइका मन ले किहिन कि तुंहरे खांध म देश के बड़का जिम्मेदारी हे अउ सियान मन के आशीर्वाद ले ही ये सफलता मिले हे। एती, स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह बतइन कि बछर 2024-25 के 10वीं 12वीं बोर्ड परीक्षा के 239 मेधावी छात्र मन ल प्रोत्साहन के रूप म पदक, प्रशस्ति पत्र अउ हर लइका ल 1.5-1.5 लाख रुपया के सोझे उंकर खाता म डारे गे हे। राजधानी रईपुर म आज ले पुलिस आयुक्त प्रणाली लागू होगे हे। रईपुर के पहिली पुलिस आयुक्त के रूप म डॉक्टर संजीव शुक्ला ह कमिश्नर कार्यालय म आज पदभार संभालिन। एखर ले पहिली श्री शुक्ला ह बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक, सीआईडी प्रमुख अउ दुरूग जिला के पुलिस अधीक्षक के संगे संग रईपुर म एएसपी के रूप म सेवा दे चुके हें। बछर 2004 बैच के आईपीएस अधिकारी श्री शुक्ला ल उंखर सबले बढ़िया कारज के सेती दू घांव राष्ट्रपति पदक ले घलो सम्मानित करे जा चुके हे। बता दन कि पुलिस आयुक्त प्रणाली म रईपुर शहर के 21 थाना अउ रईपुर ग्रामीण के 12 पुलिस थाना ल शामिल करे गे हे। रईपुर म पुलिस आयुक्त प्रणाली बर राज्य पुलिस सेवा के अधिकारी मन ल घलो नवा पदस्थापना दे गे हे। राज्य सरकार ह पुलिस विभाग म बड़का फेरबदल करत भारतीय पुलिस सेवा के 15 अधिकारी मन के तबादला आदेश जारी कर दे हे। जारी आदेश ले रायगढ़ के पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ल रईपुर रेल अउ जशपुर के पुलिस अधीक्षक शशिमोहन सिंह ल रायगढ़ के नवा पुलिस अधीक्षक बनाए गे हे। उहें, रईपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक लाल उमेद सिंह ल जशपुर के पुलिस अधीक्षक नियुक्त करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़थन बांचे समाचार कोति। धमतरी जिला म आज नौ झन माओवादी मन आत्मसमर्पण कर दीन। एमा सात झन माओवादी माईलोगन हे। ये सबो झन माओवादी मन ऊपर 47 लाख रुपया के इनाम रिहिस हे। ये सबो माओवादी मन रायपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक अमरेश मिश्रा अउ धमतरी जिला के पुलिस अधीक्षक सूरज सिंह परिहार के आगू आत्मसमर्पण कर दीन। ये दौरान सबो माओवादी मन अपन हथियार ल घलो सौंप दीन हे। ये माओवादी मन सीता नदी इलाका के नगरी, मैनपुर अउ गोबरा इलाका म सक्रिय रिहिन। एखर मन ऊपर कतकोन घटना म शामिल रहे के आरोप हे। आत्मसमर्पण करइया माओवादी मन प्रतिबंधित संगठन ओडिशा के स्टेट कमेटी के धमतरी, गरियाबंद अउ नुआपाड़ा डिवीजन ले जुड़े रिहिन हे अउ बड़का-बड़का पद म रहिके नक्सली संगठन बर बूता करत रिहिन। बलौदाबाजार भाटापारा जिला के धौराभांठा म रियल इस्पात कारखाना परिसर म होए घटना के शुरुआती जांच म सुरक्षा मानक के उल्लंघन पाए गिस। एला देखत कारखाना के प्रभावित क्षेत्र के सबो कारज ल तुरते रोक दे गे हे। बता दन कि काली रियल इस्पात कारखाना म विस्फोट होए ले छह झन मजदूर के मौका म ही मौत होगे रिहिस हे। उहें, पांच झन गंभीर रूप ले घायल हे। घटना के गंभीरता ल देखत बलौदाबाजार म औद्योगिक स्वास्थ्य अउ सुरक्षा के सहायक संचालक ह अधिकारी मन के संग टीम बना के कारखाना के निरीक्षण करिस। शुरुआती जांच म पाए गिस कि कारखाना म कारज के बेरा मजदूर मन के सुरक्षा ले जुड़े नियम ल ताक म राखे गे रिहिस हे, जेखर सेती ये घटना घटिस। फिलहाल अवइया आदेश तक कारखाना भट्टी के संचालन बंद रही। ये बेरा कारखाना म नियोजित सब्बो मजदूर मन ल तनखा अउ आने-आने भत्ता निर्धारित तिथि म देच ल परही। एती कारखाना प्रबंधन के डहार ले मृतक के परिजन मन ल 20-20 लाख रुपया अउ घायल मन ल 5-5 लाख रुपया दे के घोषणा करे गे हे। एखर अलावा हरेक मृतक के परिजन ल कर्मचारी क्षतिपूर्ति कोष ले 10 लाख रुपया अउ कर्मचारी राज्य बीमा निगम ले पेंशन के रूप म अवइया बछर म कुल 15 लाख रुपया दे जाही। गणतंत्र दिवस ले पहिली कर्तव्य पथ म आयोजित रिहर्सल म छत्तीसगढ़ के झांकी ह अपन विशेष प्रस्तुति ले सबो के ध्यान खींचिस। झांकी म जनजाति समाज के रहन-सहन, पारंपरिक कला, लोक नृत्य, वेशभूषा अउ विरासत के झलक ल देखाय गिस। ये झांकी देश के पहिली जनजातीय डिजिटल संग्रहालय के थीम म आधारित हे। झांकी म भूमकाल विद्रोह के नायक वीर गुंडाधुर अउ छत्तीसगढ़ के पहिली शहीद वीर नारायण सिंह के गाथा ल घलो दर्शाय गे हे। रक्षा मंत्रालय के डहर ले आज नई दिल्ली म राष्ट्रीय मीडिया के आगू छत्तीसगढ़ के झांकी के प्रदर्शन करे गिस। बता दन कि एसो कर्तव्य पथ म आयोजित गणतंत्र दिवस परेड म भाग ले बर छत्तीसगढ़ के संगे 17 आने राज्य के झांकी के चयन करे गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली नवा रायपुर के माना तूता म प्रस्तावित चित्रोत्पला film city and convention centre के भूमि पूजन करही। 100 एकड़ म बनइया ये फिल्म सिटी म अत्याधुनिक स्टूडियो, स्कूल, अस्पताल, जेल समेत सबो प्रकार के सुविधा होही। राज्य सरकार ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय के नवा सलाहकार आर कृष्णदास ल कैबिनेट मंत्री के दर्जा दे हे। जारी आदेश ले श्री दास ह मुख्यमंत्री ल मीडिया ले जुड़े विषय अउ आने बड़का मामला म सलाह दीही। इही बीच श्री दास ह मुख्यमंत्री ले उंखर निवास कार्यालय म सौजन्य भेंट करिन। ये दौरान मुख्यमंत्री ह ओमन ल बधाई अउ शुभकामना देइन हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। नवा रईपुर म आज ले शुरू होइस साहित्य महोत्सव, राज्यसभा के उपसभापति श्री हरिवंश ह करिन शुभारंभ। धमतरी जिला म 47 लाख रुपया के इनामी नौ झन माओवादी मन करिन आत्मसमर्पण। अउ राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह आज लोक भवन म 10वीं 12वीं के मेधावी छात्र मन ल देइन पुरस्कार। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।